बना तू दिहले बाड़ू सबके आपन प्रेम दीवाना हो, पैबू नहीं हमरा जैसन जिंदगी में मर्दाना हो। करा सगाई पक्का हमरा हाथ से पहिरा रिंग हो, हई भोजपुरिया किंग जमाना कहेला पवन सिंह। नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि पवन सिंह जी के गाना कुछ ही दिन पहले आयल रहे, जमाना कहेला पवन सिंह। गाना के नाम रहे जमाना कहेला पवन सिंह। तो ये गाना के वीडियो आप लोग के जल्द ही देखे के और सुनने की मिली। तो किस दिन और किस टाइम देखे की मिली जानकारी जाने से पहले आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमने के चैनल पर नए बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दी कि जवाना कहेला पवन सिंह के वीडियो आप लोग के कल सुबह 6:30 में देखे के मिली यूट्यूब चैनल पर। तो आप लोग पवन सिंह जी के फैन बानी तो बहुत ही खुशखबरी के बात बा कि जवाना कहेला पवन सिंह के वीडियो कल सुबह 6:30 में देखे के मिली। और इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और एक और न्यूज बता दी कि राजस्थानी घंघरा के वीडियो शूटिंग चल रहा बा। बहुत ही जल्द ही आप लोग के राजस्थानी घंघरा के वीडियो और ऑडियो सुनने की और देखे मिली। काहे कि आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल के द्वारा आप लोग के देखे सुनने की मिली। तो राजस्थानी घंघरा के फिलहाल में वीडियो शूटिंग चल रहा बा। आप लोग कुछ फोटो स्क्रीन पर देख सकत बानी और इस फोटो के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमनी के चैनल के साथ बन रही। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।